ए टिकू, अरे ते रात दिन पुस्तक कापी में चिपके रहिथस। खेत खार भी आए कर, कुछ घूमे फिरे भी कर। बाबू, इस साल टॉप करहूं और शहर में जाके ना नौकरी करहूं। वाह बेटा वाह, ते मोर नाम ला रोशन कर दे। शाबाश बेटा। ए टॉपर बाबू, घरे में कत्तेक ल पढ़ डरबे? कॉलेज वॉलेज नहीं जाना हे का? उहाँ टूरी मन सब तोल भुला जाही, नहीं जाबे त। का कथे रे टूरा? ये मजाक करत हे गा टूरा। ऐसे कहाँ से आते हैं? स्कूल जाना बंद करा देबे, कॉलेज जाना हमर मन के। चल। काली काबर नहीं आए रहेस? अरे यार, काली कनी काम रहिस भाई घर में। ऐसे का? अबे टिकू, देख तो, देख तो। वहाँ देख, एक नंबर झक्कास टूरी आहे लगथे हमर कॉलेज में। अरे देख भाई, ऐसन फालतू चक्कर में ना मैं नहीं रहा हूँ, मोला सिर्फ अपन पढ़ाई करना है बस। अच्छा। ऐसे का? त जी। अबे, वहाँ तो वो तो इही डहन आत हे, तोरे डहन। तोरे नाम टिकू? हाँ। सुने हो कॉलेज के टॉपर हरस। नोट्स मिल सकथे? हाँ, काबर नहीं। कोई एतराज तो नहीं है ना? नहीं, नहीं। बाय बाय। हाँ, वो दिन मैं मांगे हंव त मोला नोट्स नहीं दे हस। टूरी ल देख के तुरंत नोट्स दे देस। वाह, तहूँ आज मजाक करथस। हाँ। वाह रे बेटा, टॉप करइया टूरा हा अब लव गुरु बन गे हे। साले मोर कर कहत रहिसे, मैं टूरी उरी के चक्कर में नहीं रहूं। अउ नोट्स दे के टूरी पटा लिस। अम्मा के बारी मा मिले बरा। गांव में कोई नहीं जाने हमन ला, हैं? अउ ये अइसने घूमत देखही, त का बोलही? रहा, बतात हूँ तोला तो अब। अउ पिया, पढ़ाई कइसन चलत हे? मोर तो पढ़ाई अच्छा चलत भाभी। अब ए साल कोशिश करहूँ कि कॉलेज में मैं ही टॉप करूँ। अउ वो चीकू के का हाल चाल? मैं तो एकदम सीरियस हूँ भाभी, पर चीकू टाइम पास करत हे। देख प्रिया, काकरो भरोसा में मत रहा, खुद मेहनत कर अउ टॉप टॉप कर। ए टॉपर बाबू, कइसे करत हस जी? चल ना, रिजल्ट आ गे हे, आज कॉलेज जाबो। हाँ यार, ये दे, थोड़ा कूलर ला देखत रहे हूँ, मैं जानत हूँ इसे आज आहे कहिके। चल, चलथन, तैयार तो हो ही गया मैं। चल, चल। चल। यहाँ टंगे हे यार। या, प्रिया हा टॉप कर दिस यार। प्रिया? हाँ? अरे? या, महूँ पास हो गया यार। फेर तोर नाम कइसे नहीं दिखत यार? ते फेल हो गेस का जी? अबे! ये लिस्ट में तो नामे नहीं है। मोर साल भर के मेहनत पूरा बर्बाद हो गे भाई। ये सब वो टूरी प्रिया के चक्कर में हरे। तोल समझाए हूँ, पढ़ाई में ध्यान दे। त वो टूरी सन ते हा इश्क लड़ात रहे। अरे यार, पूरा बेइज्जती हो जाही यार। अउ बाबू अलग से मोल बत्ती दिही भाई। वो देबे करही। हाँ। अब कइसे करूँ यार? टॉपर हा नीचे डहन ले टॉप करत हस। अरे। चल। बधाई देबो प्रिया ला। तो मोर दिमाग खराब मत कर भाई, मोर इतने दिमाग खराब हो गे लिस्ट देख के। भाभी, ए भाभी, भाभी, सुन ना, मैं कॉलेज में पूरा टॉप करे हूँ। सच में? सच में भाभी, सच में। चल ना, तोर भैया का मिठाई मंगवाबो। सच्ची में? पूरा गाँव वाला बंटवाबो, ठीक है? चलो ठीक। बता, का होगे? काबर बुला हस मोला? तोर वजह से ना मैं फेल हो गयों, समझे? ते मोर वजह से फेल नहीं होहस, ते अपन वजह से फेल होहस। ते पढ़ाई में ध्यान तोर नहीं रहिसे अउ इल्जाम मोर ऊपर लगात हस। मैं तो प्रॉपर पढ़ाई करत रहे हूँ। जब मैं हा पढ़ाई करत रहे हूँ ना, तो फोन कर करके, फोन कर करके मोर परेशान करत रहे। अच्छा, ओकर बावजूद भी तो इंसान पढ़ाई कर सकत है, लेकिन ते फिर भी नहीं करे। बता यार एला। वाह, काला बताओं? अउ नोट्स दे ना, अपन नोट्स मन ला देत रहे हस, बहुत इलू इलू के चक्कर में रहे हस। चल बेटा, अब तोल तोर ददा घर में पास करही। चल। अभी जात हूँ मैं, हाँ, बाद में बताऊँ लेकिन। बहुत टॉपर रहे हस ना। बहुत बतैया हस। कैसे फेल हो गए ना? अबे, तोर बाबू ल हमर आए के पहिली कैसे पता चल गे? अंतर्यामी हो हे का? ये सब प्यार के साइड इफेक्ट है। ते चुपचाप रह रे। एकर फेल होए में तोर बराबर के हिस्सेदारी है। एकर कोई गलती नहीं है बाबू, सब गलती मोर हरे। अब ना मोर गलती मैं सुधारहूँ। अब प्यार कोन करही जी? अभी पढ़ाई कर लेथन, जब पढ़ाई खतम हो जाही ना, तब प्यार करबो। अब समझ आइस हे तोला, सही बात बोले हस। पहली जिंदगी में पढ़ाई, ओकर बाद बाकी काम है। चल, अंदर चल।